ऋषि राज RRT। कैसे में जइब राजा तू विदेशवा हो, कैसे में जइब राजा तू विदेशवा हो, सुन लागी खरवा दुआर होए राजा, सुन लागी खरवा दुआर जिए पिया, सुन लागी खरवा दुआर जी। कैसे में रही रनिया घरवा दुआरवा हो, कैसे में रही रनिया घरवा दुआरवा हो, कैसे के चली पड़ी वार जिए रानी, कैसे के चली पड़ी वार जिए रानी, कैसे के चली घर परिवार जी। रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादाना। कैसे अकेले रहब घरवा में तोहरा हो, कैसे अकेले रहब घरवा में तोहरा हो, मिल नहीं देहवा के प्यार जिए सोना। जठकी दे दिन रहिए घरवा में तोहरा हो, जठकी दे दिन रहिए घरवा में तोहरा हो, मिली मोबाइल रे पो प्यार जिए रानी, मिली मोबाइल रे पो प्यार जिए सोना, मिली मोबाइल रे पो प्यार जी। को फोन से बतिया है हो जाई सैया हमर पगली के भेसवा हो जाई सैया हमर पगली के भेसवा हो, उजड़ा लगी सना सार जिए जानो। ऐसे ना कहो रनिया धड़के करे जावा हो, ऐसे ना कहो रनिया धड़के करे जावा हो, तोहरे से हमर सोना सार जिए रानी, तोहरे से हमर सोना सार जिए सोना, तोहरे से हमर सोना सार जी। कैसे पर हमर फेफड़ा नजर आवे जान। रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादाना। कवि कृष्ण नंदन पिया बूझी दरदिया हो, कवि कृष्ण नंदन पिया बूझी दरदिया हो, दिलवा से गोरी ना विचार जिए राजा। परदीप पटेल कहत गोरी बिचारावा हो, ऋषि परदीप कहत गोरी बिचारावा हो, एक बरस करी हईन तो जार जिए रानी, एक साल करी हईन तो जार जिए सोना, एक बरिस करी हईन तो जार जी। जल्दी चला।